शादी हो गे रे, हमर शादी हो गे रे, फिर से शादी हो गे। पगली। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे, अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा प्यार। त संगवारी हो, अभी जो ब्लॉग के स्टार्टिंग होथे ना, वो अभी नहा धोए के बाद, मतलब कि 12:30 बजे से करत हों, है ना, काबर कि सुबह मतलब बहुत कम समय मिल पाथे, तेकर कारण में स्टार्टिंग नहीं हो पावय। तो चलो फिर आप मन हमारे ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो। ओए, मेकअप के खदान। मेकअप के खदान हो, बस अभी नहा के आत हों मैं हो। देख लो संगवारी हो, ये आप मन ला एक ठो चीज देखात हूँ। ए फेयर एंड लवली ला अधमरा कर डरे पिचक पिचक के। इसलिए देखात है जब तक बताऊँ। तो और का, देखा लगथे ना भैया, तो किस प्रकार से जान लेथस बेचारा मन के। अच्छा। हैं? अउ संगवारी हो पता है, अब हम लोग काजल करना पड़े। अब अपन पेट में तको लगात हूँ बेटा गोरा निकलही करके। कैसे? वाह बेटा, अच्छा जुगाड़। कौन बताइस तोला, बता तो मोला। कैसे? कौन बताइस उसने? का चीज ला? कि फेयर एंड लवली ला। हाँ? कौन सा बिंदी लगाऊं? जो साड़ी के मैच आथे, तेन वाला नेवी ब्लू। Navy blue? बता, बोला। पर बता, कौन बताइस तोला ये वाला नुस्खा ला? कि फेयर एंड लवली लगाबे त फेर लइका गोरा हो जी करके। हैं? कामा? या तोरे नुस्खा हरे, तोरे स्टाइल हरे है। झूठ मत बोल, बता। कहाँ के देखबे काबर की ते, हाँ, काबर की ये सब कोई तोर जैसे बेवकूफ है ही नहीं ना, कोई दूसरा है। वो तो बोले का बात है, हंस ते हंस, ते हंस, ते हंस, ते हंस, ते हंस। संगवारी हो, बताओ। चल, निकल, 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 निकल। संगवारी हो, ऐसी करथे और ऐसी भात ला जला देथे हमेशा। खो जाथे। काम करत करत या मेकअप करत करत ऐसे खो जाथे कि ना, टाइम के पता नहीं लगे, कुछ रखे हों गैस में और जाके देखथे त जलत रहिथे। जले नहीं। और ऐसने कौन कौन काकर काकर बीवी करथे भाई, ऐसने बताओ। अब मैं लड़का की तरफ से पूछा था सवाल। देखो खड़े होके देख, हमारा खाड़ा में पसंद निकल रही है, चुपचाप रहे बोलेंगे। तो नहीं का संगवारी हो, अभी एको दिन जले, का चीज जला हूँ ले बताओ। वाह, ओ दिन हाँ, लाइव में ओ दिन पुलाव ला जला दे रहिस, और जेन समय लाइव करे ना संगवारी हो, तेन समय दूध ला उबाले बर रखे ना, तो दूध ह पता है टिफिन में एको कनिक नहीं बचे रहा, पूरा। लाइव 1 घंटा होथे। ऐसी भी रहना चाहिए, इतना अच्छा कोरे रहे हो तो तोला अच्छा ही लगत है। हाँ, जुआ है करके निकाले। हाँ, हाँ, जुआ है, जुआ, बड़े दिन। पकड़, पकड़, पकड़। और नहीं होय तो लटकाहूँ। चल, मोर हेयर स्टाइल सही कर। लड़की से कर दे। ये वाला अच्छा नहीं दिखे, ये वाला अच्छा दिखथे। कौन सा? ऐसे वाला अच्छा दिखथे तोला। और सुताए वाला मत करे कर, एकदम बेकार दिखथे वो। तोला जचे नहीं हो। मोर मन लगथे कि तोर हाथ ह सिर्फ मोर सिर में रहे, इसने सलात रहे। और नींद पड़ जी कि नहीं बोल सकस, है ना? हो गई। वाह रे, तो मोला हम तो भाई सीधा शॉर्टकट ऐसे करथन, ऐसे, ये दे, ये दे, हाँ, हाँ। ये दे। हाँ, हाँ। ऐसे में भी गजब दिखथस लेकिन ते। हो। ये दे, ऐसे करे। चाहे ना तारीफ करन फूलत का भरा सब। हम खुद नहीं करन। संगवारी बस गजब दिखे बस के, बस बोले बस के देरी रहिथे, इतना खुश हो जाथे, इतना ज्यादा खुश हो जाथे कि का बताऊं। तो अच्छा नहीं दिखन का? ये देखो। बताओ, अच्छा नहीं दिखन का? ये ले, मुंह का करबे, पास में तो दिखत है करके बोले बर लगी। ये कटिंग मारी स्मार्ट है, कटिंग मारी स्मार्ट। ओ क्लेचर ला दे तो। मोर बाल बढ़िया जमा से एकदम स्मार्ट बन के महूँ, हाँ। क्लेचर ला दे ना। ए, देखो, वो दिन नहीं, नहीं। 10 रुपया क्लेचर मैं बता दूँ, मैं बता दूँ। वो समय बोले रहिस ना, और तोड़ दे रहिस हे। तो संगवारी देखो, अभी तक अपन जबान में कायम हूँ मैं, अभी तक ले नहीं आया कर ली क्लेचर। और तोड़बे, और मस्ती करबे? तो ते कंजूस है, और मस्ती करबे? कंजूस है। ये देखो, पूरा घुर गए। दो तीन ठो हो गए संगवारी हो, लेके रखे और पूरा सबो ल घोट डरे इसने। नहीं, हाँ बे। और हाँ, अरे, हो गए ना, मन देखा ना। बने दिखत हस, बने दिखत हस। अब तो तेल लगाबे का आज? हाँ? तेल लगाबे का? शादी हो गे रे, हमर शादी हो गे रे, फिर से शादी हो गे। पगली। संगवारी, हमन जब भी मौका मिल जाथे, तब भी ऐसी मांग सजा देथे एकर। लइका के मन ला रखे बर का करे लगथे यार। लइका के नहीं, बीवी कैसे करे है? हाँ, मतलब बीवी रे। त मोर कान के मोर लइका ना हरस रे। कान के पेच गवा गे, देख नहीं पहिने हो दे। कान के संगवारी अभी देखा। हाँ। ए, मोर हाथ पोछन दे, थोड़ा सिंदूर है। संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज देखावत है, बोलत है ना कान के मोर ले नहीं लेवस करके। अब आप मन ला देखावत है। ये देखो, खुलथे कैसे लेकिन है? खुल गे। ये देखो कितना सारा पूरा भरे पड़े है। एकर अलावा ये झुमका वाले हरे, मोला वो वाले मिलिस नहीं है। एकर अलावा ऐसने वाले डिब्बा में ठोक अउ रखे, पूरा भराए हुए है। तभो ले ये बोलथे, मोर ले कमेच हे भाई करके। करे तो करे, का कर सके अब? नवा नवा लेकर। हाँ? हमको बिन बताए तूने ये सब कर लिया। अब तो ब्रेकअप करे लगही तोले। काहे तूने ब्रेकअप कर लिया? हाँ, ब्रेकअप करे लगही। उठ के मैंने मेकअप कर लिया। अउ अभी खाना पीना तो बन चुके हे, तो फिर मैं जात हूँ मम्मी ला खाना दे के लिए। अउ पति देव हा दुकान में हे, वो तो अभी फिलहाल जाओ, ये इहाँ आगे संगवारी हो फिर से। आन गे हे कहा तो इहाँ आके बैठे हे बाकायदा। अंडा बिरयानी रेसिपी बनाना दीदी। अंडा बिरयानी, उसमें बनाओ नहीं, तिही बनाथस। मतलब तुही ल बोलिस, मोला खाए ला मिल जाही। नहीं भाई, नहीं बना भैया। अच्छा संगवारी हो, देखो, ए तरफ ना मम्मी हा फल्ली ला के रखे, ते फल्ली ले इहाँ खाथे छिल छिल। बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। हाथ तो मिला। पहली काबर? 12,000 कंप्लीट। बधाई हो, बधाई हो। Thank you. 12,000 complete. तो संगवारी हो, फाइनली अभी हमन खाना खाए बर बैठे हन। फाइनली मैं आ गया हूँ दुकान से। अब मैं आ गया हूँ किचन से। हाँ, और दोनों के मिल के आके बैठ के हमन खाना खावत हन। कैसे? आज खाथन दोनों झन के फेवरेट सब्जी। का बोलथे ना? का हो सकथे? आप मन ला कैसे पता होही संगवारी? हमें मत बता दे कैसे। कुमड़ा सब्जी हरे। मखना हरे। मखना, मखना। कुमड़ा हरे। कुमड़ा। हाँ भाई, कुमड़ा मखना दोनों एक हरे यार। कंफ्यूजन कर देथस मोला। साथ में डले हे आमा खोइला। हाँ, जो चाट चाट के खाथे हे। ते नहीं खावस? एने डालबे ना आमा खोइला त रिसा जाथे संगवारी हो एहा। चाट के खाथे, एला बतावत हन, लेकिन मोर फेवरेट हरे। हाँ। A few moments later. संगवारी हो, फाइनली खाना पीना होए के बाद में अभी बजत हे टाइमिंग देखो 11 बज के 20 मिनट। अब मोटी का करत हे तेला आप मन ला देखात हन। चलो ये देख लो, कैमरा में उल्टा दिखत हे, अभी 11 बज के 20 मिनट होत हे। और ये देखो महाशय ला। हाँ? बिना, ए देखो, ए रैपर ला भी नहीं छोड़े, एला भी चाट चाट के खइसे। संगवारी हो, अउ बताओ। रैपर चाटे में जो मजा है, वो कुछ चीज नहीं। हाँ, एकर लिए मैं हा रात के 11 बजे मैं आइसक्रीम लाबर गे हूँ। हाँ, बिरगांव के दुकान से खुला रहिथे। अउ जुगाड़ से सब मिल जाथे, कैसे? अउ देखो कितना मजा से खावत हे होशियार चंद हा। अब बड़े दिन के बाद खा ले से। खा ले बेटा, खा ले। अकेला अकेला खात हस, मोला कोन खवाही? काबर नहीं लाहस? हैं? मम्मा काबर नहीं लाहस? तो ले ला देना। अउ का चाहिए? ये तो मोला काबर नहीं खवात, कार तो बोल। खवा देबे त का हो जाही? दादा पुरखा म खाए थे इसने। ते खा रे? खा ले बेटा, विक्की के पुरखा में। अच्छा। अरे हो, ज्यादा सम खा दी करके ना, देखो रैपर ला कितना दूर ले फाड़ फाड़े। ज्यादा मत खा करके रैपर ला छोटे से फाड़ के मोला खवावत हे। काबर मैं जानथों ना तोर आदत ला। काबर कि मैं ज्यादा रैपर फाड़ देथन, ते ओकर फायदा उठाथस। आखिरी में खाऊं लेकिन। नहीं। आखिरी तो के कुछ भी खा, आखिरी में खाऊं। आखिरी के मैं नहीं, आखिरी में खाऊं। नहीं, आखिरी। हाँ। आखिरी तो जितना खाना खा ले, आखिरी में खा ले। नहीं, आखिरी। लास्ट में खाऊं। हाँ, नहीं ना जी। नहीं, आखिरी के खाऊं मैं। नहीं, आखिरी के मैं खाऊं। पानी पियत हस? आइसक्रीम खाए के बाद पानी नहीं पिए। मत पीबे ना तो तोला देते कोन? वहाँ देते देना चाहिए, तो कैसे दम अपने अपन पीथस अकेला अकेला। वहाँ घोटर घोटर। काय करत हस? करवा चौथ में उपास तोड़त हस का करवा चौथ के? उपास टूट जाही तोर। पी ले बेटा, पी ले। ए, दूध वाला गिलास में दे हस, मैं नहीं पियो। लेना तो दूध ला पीथस ना आखिर। बस्साथे ओ हा। ए, दूध ला ऐसे नहीं बोले बस्साथे करके। चल, पाँव पर के पिए। देखो संगवारी का नखरा रहा। दूध वाले गिलास में का दे दो, सूंघ के देखो होशियार चंद हा। अच्छा नहीं लागे, देखबे पानी के स्वाद एकदम बेकार लगही। वाह, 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 वाह। तोला का पता बाबू, मैं सांस ला बंद करके पिए हूँ मैं, हाँ। काबर पीथस ता? मोला अच्छा नहीं लगे दूध के सुगंध। त देख। तो देखो संगवारी, एकर नखरा। आज की वीडियो बस अतना दूर तक रहिस हे। वीडियो ला पसंद आ गे होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दूहू। और जल्दी से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में। और नहीं संगवारी हो, अब मन ना, हमर नवा चैनल है रीना विक्की शॉर्ट्स। कर दे भैया, कर दू भैया, कर दू। एक बच्ची के ना थोड़ा मन ला रख दे करो। हाँ। एक नया वाला चैनल है, आ है ना, तेला सब्सक्राइब कर दो भाई। हाँ, रीना विक्की शॉर्ट्स करके हमर चैनल के नाम है। करी, करी, मैं बोल डरहूँ, बोल डरहूँ, करी, करी। हाँ, नहीं तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। हाँ, करी ना, संगवारी मन करी। आओ। चलो संगवारी हो, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए अच्छे से ब्लॉग में। हाँ, सबो ब्लॉग अच्छा रहिथे, हमर लिए तो अच्छा रहिथे, संगवारी मन बताही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।